वेलकम जीअं रिस्टोरेंट मां आहियां सजादु सिन मल्हा ऐं हींअर क्लास मैट्रिक जी फिज़िक्स चैप्टर फिफ्टीन जे अंदरि डिस्कस कयूं था प्रॉब्लम रिलेटेड टू द ओम सिला ओम सला सां रिलेटिड कुझु प्रॉब्लम आहिनि ऐं हुन खां बाद में कुझु प्रॉब्लम तव्हांखे होमवर्क बि आहे जेको तव्हांखे पाण खे सोल्व करे पर्सनल नंबर ते फॉर्वड करे छॾिणा आहिनि ऐं इन बाद में असां पहिरां डिस्कस कयूं था एक्चुअली प्रॉब्लम सोल्व कंहिं कॿो आहे में ओम शला वारो फॉर्मुला कीअं यूटिलाइज़ या तव्हां हुनखे फॉर्मुला में कीअं कैलकुलेट करे सघो था डेटा तव्हां कीअं कैलकुलेट करे सघंदा आहियो पहिरियां मेन शइ आहे त तव्हांखे डेटा कढणु अचे जेकॾहिं तव्हां प्रॉब्लम मां डेटा कढी था वञो त तव्हां हुनखे फॉर्मुला मां पुट करण जो आंसर बि लही सघो था मेन शइ आहे पहिरियां तव्हां डेटा कैलकुलेशन प्रॉब्लम में जेका बि शइ तव्हांखे मिलियल आहे उहा चूंडे करे तव्हां लिखो या डेटा कलेक्शन थींदी आहे पहिरियों आहे हाओ मच वोल्टेजिस यानि पहिरियां असां पुछियो थो वञे त वोल्टेजिस केतिरा थींदा सो वोल्टेजिस आर द क्वेश्चन मार्क हीअ हाउ मच डिटरमाइन कैलकुलेट ये लफ़्ज़ इस्तेमाल किया वेंदा आहिनि जंहिंजे लाइ तव्हांखे क्वेश्चन मार्क जी यूज़ करणी आहे ड्राफड अक्रास फाइव किलो ओहम रेज़िस्टेंस फाइव किलो ओहम रेजिस्टेंस आहे फाइव किलो ओहम जंहिंखे तव्हां हीअं लिखी सघो फाइव किलो जेको आहे उहो प्रीफिक्स आहे किलो के टेन पावर थ्री वाली कंडीशन में लिखी सजिए तो एतरा ओहम रेजिस्टेंस है करंट इज थ्री हंड्रेड माइक्रो एम्पेयर्स करंट के जाहिर कब है आयस और आए टोटल जो करंट आए है आए थ्री हंड्रेड माइक्रो एम्पेयर्स जैके कंडीशन में लिखी तो थ्री हंड्रेड बाय माइक्रो के लिखो टेन पावर माइनस सिक्स एम्पेयर्स

बाद में रजिस्टेंस के आहे टोटल फाइव मल्टीप्लाए बाए टेन पावर थ्री ओहम्स याने हाणे जेकॾहिं असां हिनखे मल्टीप्लाए कयूं था त हिन जो आंसर छा अचणु घुरिजे एक्चुअली प्रॉब्लम में जेको आहे न हे फ़िफ्टी किलो ओहम आहे हिते बि असां फिफ्टी किलो ओम रखंदासीं हे बि फ़िफ्टी किलो ओहम आहे ऐं हिते बि फिफ्टी किलो ओहम रखंदासीं हाणे असां मल्टीप्लाए था कयूं जेके पावर्स वारा नंबर्स जेके बेसिक यानी कोफिशंट्स आहिनि पाण मल्टीप्लाए थींदा थ्री हंड्रेड खे फिफ्टी सां मल्टीप्लाए कंदासीं पहिरियां हिननि जा ज़ीरोज़ पंजाह जो हिकु ज़ीरो ऐं टिनि सवनि सा जा ॿ ज़ीरो सेम रखंदासीं टोटल टे ज़ीरो थींदा पंज ट खां पंद्रहं बाक़ी टिनि खे पंजनि सां मल्टीप्लाए कंदासीं टेन पावर माइनस सिक्स मल्टीप्लाए बाए टेन पावर प्लस थ्री इहो असां सेम रखंदासीं हाणे चऊं त ॾिसो टे ज़ीरो हिनखे बि आहिनि तंहिंजे करे असां छा लिखंदासीं हिन खे पंद्रह मल्टीप्लाई टेन पावर थ्री प्लस जे जीरो पावर में से टेन पावर माइनस सिक्स मल्टीप्लाई मल्टीप्ला टेन पावर प्लस थ्री हाँ ईसो टेन पावर प्लस थ्री ब दफा अचीव या जड़े अस कलेक्टिवली लिखा टेन पावर प्लस जी टे टे है उन टेन पावर माइनस ज भीो हि जो बेस है माइनस जो है पावर और प्लस जो पावर है बाकिटे कड़ी शेष बची पव वोल्टेजिज़ आर इक्वल टू द फा फिफ्टीन वोल्ट्स टोटल पंद्रह वोल्ट्स इन आंसर अची हो पंजा कलो ओहम रेजिसेंस होने हो, का बाद में थ्री हंड्रेड माइक्रो एम करंट पास पो थे तो ने में वोल्टेजि केतरा होजन घुर्जन पंद्रह वोल्ट्स होजन घुर्जन यहाँ एक प्रॉब्लम है कैलकुलेट द करंट करंट मालूम कर दिखारे इफ द रेजिस्टेंस इज फिफ्टी ओह जैमें रेजिस्टेंस पंजा ओम है पज इज द एटी वोल्ट्स पोटेंशियल डिफरेंस जैमें एटी वोल्टेज पोटेंशियल डिफरेंसिज है दिस इज ऑल अबाउट रिलेटेड टू द प्रॉब्लम्स ऑफ ला